तो विषय। हा। ए ठिकाणेर ऊपर हाजर वेगे। हा महाराज। सारी रातेरो नाम स्मरण। थोडीशी वेळेने जको अन्नदान चालेवाळो छ। हा। आपण मनक्यार जलमेर माई आयचा। हा म्हणे। सारी दन करावे काम धंदा, घडीभर आठवावे गोविंदा। हा, हा। मनक्यारो जन्म काही कारणेती भेटागाठी वच। हा म्हणे, कारणेती भेटागाठी वच। काहीतरी कारणेती वच। हा म्हणे। आपण हनुस काही जण भेटागाठी करिया भा, एकेने एक बोलिया का तो वेऊ सकेनी। निमतेर कारण। हा। रामप्रभु जिस वेळेन पैदा हुयो। हा। जना गादीर ऊपर बेसेरो डिवीजन ठेरा नाके। ठेराय। रामेन गादीर ऊपर बेसेर डिवीजन ठेरा नाके जना। हा, हा। 33 कोटी देव जको बंदीशाळेर माई कोंडन रावणा कोंड मेलो तो। हा, हा। जना वरेताणी विचार किदे। हा। का भला भा क लागो, राम प्रभु गादीर ऊपर जर बेसिया तो आपणे तो आपण कोण क लागो, ये बंदीशाळेर माई रिया, आपणेन छोडाया कोण? छोडाया कोण? आपणेन छोडायवाळो राम प्रभु छ। हा, हा। आणि गादीर ऊपर जर बेसगो, बेसगो तो आपणेन तो वरो येवार ऊस माळच। हा म्हणे। अबई आपण बालबच्चान वाया जर न कराय तो घर संसार येवार वो देखेनी। देखेनी। रमतीर माई दन गमातच। हा म्हणे। आपण कुणशी येवार जर के तो सांभळेनी। सांभळे। छोड देताणी चले जावच। जना वर ऊपर येवार पड जावच। हा, बोजवार पड जावच। जना वर ऊपर वरो वाया वे जावच। हा म्हणे। जना वरो जो कोण संसारेरो येवार वन कळ जावच। कळ जावच। जसे प्रकारे रामप्रभु गादीर ऊपर जर बेस जाय तो आपणेन कळ कोनी क लागो, आपणेन छोडाव कोनी। ओर वासु काहीतरी कारण लगा। जना वो विचार करताणी विकल्पेन वाट लगाए। हा, लगाए। अन वरो गादीरो नाईशे किदे। किदे। ओर कारणेती जो कोण रामप्रभु जाताणी। हा, वनवासेन जाणू लागो। वनवासेन जाणू लागो। हा। आचे आचे साधू संत ऋषी मुनी जपी तपी लोकुन, हा, उद्धार किदो। सेर भेटागाठी किदो। सेर भेटागाठी किदो। हा, सेर। ओर निमत्या कारणेती से साधू संतेर भेटागाठी हुई। हा, सेर। हमार मातोश्री देवाज्ञा वेगी। हा। ओर निमित्त अनुसार से हमार कविशर, हा। से भक्तजन, हमार सगा सोयरा, हा। से गणगोत ए ठिकाणेर ऊपर हाजर वेगे। हा, भळगे महाराज। से वेताणी सेर दर्शन घडगो। हा, वडे। जास्त न बोलतो हुयो। हा। म लगेच मारे कार्यक्रमेन सुरुवात करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। गुरुदेव रूप सिंह महाराज की जय। भारत भूमि आदिमाया शक्ति की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तबे श्री रामराव महाराज की जय। देह माई देव बेटो याद छेई रे। वो माझो मावा सासू वासे माई रे। देह माई देव बेटो याद छेई रे। अरे धरती आबाळ उतो वाळ सर पाणी। आया घनी देवेरी वो वांबळरीचा धुळे। चांदा सूर्या वसाचा दयेरे माई रे। ओ माझो मावा। हा, हा। अरे धरती आबाळ उतो वाळ झरे पाणी। या गणी देवेरी ओ मा बळारीचा धुळे। वा, वा, वा। चांदा सूर्या वसाचा दयेरे माई रे। ओ माझो मावा दये माई रे। वा, वा। संत मालिका के दिनी। काई के महाराज? आपण कोनी केरे। हा। दये माई देव बेटो याद छेई रे। छेनी। ओम सोम वचच सुवासे सुवासे रमाई। हा। धरती आबाळ वाळच रे पाणी। अग्नि देवेरी ओमा बळेरीच धुणी। चांदा सूर्या वसच देहेर माई। हा, वा, वा, वा। ए दी नेत्र छ छेनी, चांदा आणि सूर्या छ। हा। ए सारी जगेन देखच। देखच। ई सारी धरतीन देखच। देखच। ए 3.5 हरतेर नरधीन चलावच। हा। ई काम भगवान आपणेन करच। हा। करताणी ओन प्रार्थना करेरो आपणो काम छ। ऋषी मुनी जपी तपी योगी लोक संन्यासी लोक। हा। ओ नामेन धावना कीदे रे, पण आपणे लार जरा काळ छ। आपणे लार आशा, तृष्णा, कल्पना, वासा, विचा, भ्रांती छ। हा। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार छ। छ, छ। ये मायार भ्रांतीर माई, हा, ओन आपणेन जाय देनी रे। हा। येर काळे करता, कटाये करता, संगत संगत में लाभ घनेरा। हा। जन्मो जन्मे का टूटे अंधेरा। अंधेरा। संते संगतेम जायेती, हा, जन्मे जन्मेरो अंधारो कटच। कटच। पण ओन जाणू लागच। आपणेन जाणो वेनी, आपणेन वो वात घडेनी, हमारो काम केरो छ। हा। तमारो काम तमनेन करणो जरूरी छ। हम कतराई किया, हा, माळ घाल लो, हम कतराई किया साधु बन जाओ, हम कतराई किया तीर्थ यात्रा करो, तो तमनेन घडेवाळो छेनी, छेनी। तमनेन वेवाळो छेनी। पण हमारो काम छ के करो अगर मत करो। हा। काई करो अगर मत करो, पण हमारो संत मालिकारो काम संत केगे, चार वेद छय शास्त्र, 18 पुराण केकेन चलेगे, हमार सरी टूटे फूटे काई केवाळ छा रे। आपण कोई संत छेनी, आपण कोई साधु छेनी, हा, आपण कोई जपी छेनी, आपण कोई तपी छेनी, वा। आपण कोई संन्यासी छेनी, आपण कोई योगी छेनी, आपण एक संसारी छा, आपण एक भगवानेर दाड़बाळ छा हो, आपण एक बाया छा, ओर नामेर कौतुक आपणेन करणो लागच। ई घर छ, ए घरेर जर साडा सारण जर कीदे, तो ई घर पवित्र केरावच। जो भगवानेर नामेर स्मरण जर कीदे, तो भगवान आपणेन पवित्र करच, नी तो आपणेर ऊपर काळ छ, काळ छ। बिंबणामाई बेटो गणपती देवा। भिंगे माई बरम बाळा रे बनावा। वा, वा। विष्णु देव सुनील सुटी माई रे, ओम सोम। अरे पेंड बरवाने माई बेटो गणपती देवा। लिंगे माई बरम बाळा रे बणावा। इंदलेरो सुटी विष्णु रे माई रे। अरे खंडे माई कामदेव कविता रे गावा। दिपे पर सरस्वती वीणा रे वाजावा। रंभा कशी नाचावो तसाई दाई रे। दाई माई देव। हो, कंठे माई कामदेव कविता रे गावा। वा, वा। जिभे पर सरस्वती वीणा रे वाजावा। बोल। रंभा कशी नाचच रे ओत थई थई। जो साधु संत मुनी जपी तपी लोक भगवानेन याद कीदे, जना स्वर्गेर रंभा, ओ यादेर, ओ नादेर माई सांभळताणी थय थय नाचेन सुरुवात कीदी, ओ छ संत। वा। कुण छ? ओ संत छ। आपण संत छेनी, आपण खाली गावण्या छा, आपण खाली ओर कौतुक गावा छा, खाली ओर नामेर स्मरण करेवाळा आपण भक्त छा। करताणी संत मालिका ओन धावा कीदे, ओन धावा जाओ। केरो रूप सिंगा तू तो विचार कर। राम नामे माई तू तो दाड़ी दाड़ी धुर। सोम सबदेती मोटो कोई छेई रे। ओम सोम। जय माई देव। वा, वा। ये संत मालिका केन चले गे। चले गे बा। काई प्याला पियो हरिनाम का तो आंख्या करे काल। हा। भजन करे भगवान का तो दूर दूर भागे काल। भगवानेर नामेर जतलकू स्मरण करानी, हा। जतलकू प्रेम करानी, प्रेम मन के मन में मिला के चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। मनेर मनेर माई प्रेम रेवणो, मनक्यार एकेर एक भेटागाठी रेवणो, एकेर एक समज गमज रेवणो, एकेर एक विचार लेवणो। जतेलकू एकेर एक विचार लानी, वतेलकू आपणे कन प्रेम जुटेवाळो छेनी, प्रेम जुटेवाळो जाप। छेनी। आणि संत मालिका आपणे समजा समजान केरे, समजा समजान जप। केरे। गुरुराया भेट कना द्यादी रे तारी, दातेरी खबर कना लेदी रे। हा। ए गुरुराया भेट तारी कना देती रे। वा, वा, वा। अरे दातेरी खबर कना लेती रे। अरे गुरुराया भेट कना देती रे। अरे दातेरी खबर कना लेती रे। गुरुराया भेट कना देती रे। अरे दातेरी खबर कना लेती रे। अरे गुरुदेव तारे बिना छेनी मारी गती। रात दन ध्याने माई फरत मुरादी। ये मनियान धीरे कना देती रे। तारे दातेरी खबर कना लेती रे। ए गुरुराया भेट तारी कना देती रे। वा, वा, वा। तारे दातेरी खबर कना लेती रे। हो। सद्गुरु बावली, तू करायची रे। हा। हमने कुणसे दन वीस तो तू भेट देवाळो छी। हा, हा। ई नाशिवंत देहवाळो जायवाळो छ। जायवाळो छ। एक दन काळस एन खायवाळो छ। खायवाळो छ। सद्गुरु माऊली, हा। तारे बिना छेनी मारी गती। रातन ध्यान तार ध्याने मा फरत रे मूर्ति। बोल, बोल। ए मनियान धीरे तू सद्गुरु माऊली कना देवाळो छी। हा। तू कुणस्या ठिकाणे छी, तू कत वसरो छी? म गुरु माऊलीन धुंडरो छु। हा। ए केर कारण? म काई करो छु? गुरु माऊलीन धुंडरो छु। मार गुरु माऊली कत मळिय? हा। मार गुरु, मारो बाप। हा, हा। म्हणजे म बाप समान कोनी रो? कोनी रो महाराज। हा। नित नेमी सेवार माई रो। बाप समान कोनी रो? नित नेमी सेवार माई रो बापेरे। मार बाप गुरु मारो। हा, हा। मनख्यान पैदा करच गुरु। हावनी। बाप सेज पैदा करच, जगेर माई सेज बाप छ। हा। जगेर माई सेज बाप। बापेर कारणे तीच बेटा पैदा हुयोच। हुयोच। बाप एक काम करच। हा। याडी एक काम करच। हा। संसारेर एकतीर वात वतावच। वतावच। बाप याडी संसारेर व्यक्तीर वात वतावच। वतावच। संसार शिकावच। शिकावच। हमारो गुरु भाऊ शेषराव महाराज रातेन केरो तो। हा। संसारेन शिकाणू लागेनी। लागेनी, वन कोई शिकलच। वन कोई शिकलच। पण परमार्थेन शिकाणू लागच। परमार्थेन शिकाणू लागच। हा, परमार्थेन शिकाय तो नान संसारेर माई धन संपत्ती कमालिया। कमालिया। पिसा रुपया कतराई कमालिया। कमालिया, हसाब छे जतरा कमालिया। घर माळी कमालिया। हावनी। जायदाद कमालिया, सोनो कमालिया। बना कमायर बी ओदे ओ, मळा हुबे। काईच कामे मा आयेवाळो छेनी, काईच कामे मा आयेवाळो छेनी। एक दन जागेर ऊपर छोडन जाणू लागच। जाणू लागच। मार बाप को। हा। बेटा, ई धन संपत्ती। हा, सरेवाळ छे सात पिढी। आतच रेवाळ छे रे लागो। आतच रेवाळ छे, सात पिढीन काम देवाळ छे। ई लारेर कुळीन काम देवाळ छे। हावनी। पण तोन काई काम देवाळ छेनी। हा। गोपीचंद राजा। हा। 1600 सहेली। हावनी। 1800 काई राणी रे। हा, 1200 राणी। 1200 राणी रे। हावनी। आवडान छोड देताणी जाणूच लागो एक दन। कोण गरू करणो लागो? करणो लागो। रामेन गरू करणो लागो। हावनी। कृष्ण भगवानेन गरू करणो लागो। हा। ई 3.5 हातेर नरदेही छेनी। छेनी, छेनी। एन पा संत संगते सवाई तरणो पाय छेनी बेना। हावनी। मनक्यान गुरु चावच गुरु। गुरु बिना मनक्यान। गुरु वेगळो। हा। सद्गुरु वेगळो। वेगळो। फांट जोर माई। हावनी। गुरु वेगळो। आणि सद्गुरु वेगळो। वेवाळो। हावनी। गुरु येवारेर कारभार वतावच। वतावच। पण सद्गुरु। हा, भगवानेर परमार्थेर माईती तारण काढेवाळी वात वतावच केनी ताणी संताचे संगती। म्हणून मार्ग मनोमार्ग गती। आकळावा श्रीपती येणे पंथ। संतेर संगतेम रेताणी। हा, ये नाशिवंत देहेन। हा। आकळाताणी कच महाराज, आकळाताणी जो याडी बेटावासु आकळान कच। आकळाताणी कच रे। वसो तो कोण? असो भाटारो नंगारा घोरा नाको, तरी आपण गोरमाटीन कोनी कळो रे। सेवा सेवाच केते हिंडे, अन ले जाताणी बकरा काटतेच हिंडे, दारू पीतेच हिंडे, वत खातेच हिंडे, कती काही ताळमेळ छेनी रे। दुसरे समाजेर माई जेको बीडी सदा ले जाय देनी, तंबाखू सदा ले जाय देनी, पाणीर कळो करे साई मंदिरेम जाय देनी रे। आपण वत काही बी चाल। कुण का? भाई, केन का? हा। केन का? पण समाज वेगळो छ, समाजेन काही केतु आयनी, समाज आपणो कोई मानेवाळो छेनी। करताणी जसो कळच वसो तम करो कन केताणी संत मालिका के दिनी, संत मालिका जब। ए भाई, घाई मत करो, संभाळन लो। माजी, हा, हमारो गुरु भाऊ थानसिंग सरपंच, ओ भाई सामती 51 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद। विजय गणपत, हमारो गुरु भाऊ, ओर सामती बी 21 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम प्रिया दिलीप रावण जाधव, माजी सरपंच रंगाशिवनी तांडा एर सामती 21 रुपया, सिंधू दिलीप जाधव रंगाशिवनी तांडा एर सामती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी संत मालिका गुरुराया भेट कना देती रे। गुरुराया भेट कना देती रे। अरे आता मारे सुदयरो बनावनी वाला। सतव गुणेरो पाणी भरू रे राखुदा। मारी भावेरी भाजी रे कना लेती रे। गुरुराया भेट कना देती रे। अरे तळर हातेरो मतो पिढिया बनाओ। वरेर ऊपर तोन नयन कराओ। देसानी पूजा कना लेती रे। गुरुराया भेट कना देती रे। वा, वा। अरे तळ हातेरो मतो पिढिया बनाओ। मेरे ऊपर तोन नयन कराओ। अरे बेसानी पूजा कना लेती रे। गुरुराया भेट कना देती रे। वा, वा। हो, ये घरेर बाई कतरीक बार आयो ये मार गुरु। हावनी। कतरीक बारी न बेटो विये। खूप बारी सुतो मार। कतरीक बारी वाते न कीदो विये। हावनी। मन कती गुरु मरेवाळो छेनी। हा, हा। मार जते गुरु भाऊ छ। हा। ओ ठिकाणे पर मार गुरु हाजर छ हो। मार जते गुरु भाऊ, मार बाप जते कान फूक मेलो छ। ओर बापेर, ओर जागेर ऊपर मार बापेर, मार गुरुर वाते छ हो। ऊ जर भेटगो मन मनक्या, तो मार बापेर दर्शन वेगी, मार गुरुर दर्शन वेगी, अन ओर कारणेती तमार सेर मार दर्शन वेगी। करताणी मार टाइम वेगो काई को, विष्णु भाऊ एवढी हारो छ। करताणी संत मालिका के दिनेच रे, प्याला पियो हरि नाम का तो आख्या करे काल, भजन करे भगवान का तो दूर दूर भागे काल। भगवानेर नाम स्मरण करणो लागच हो। सार दन करावे कामधंदा, घडीभर आठवावे गोविंदा। रात दन काम बी जर कीदे, मुखेर माई नाम लेणो जरूरी छ। जते लगू आपण नाम लानी, वते लगू आपणो जीवन पवित्र बणेवाळो छ, पवित्र बणेवाळो छ। गुरुदेव तारो पग हाते माई झलो। पगेरो खडा उतार माथे पर मेलो। भोळे दासेरी सेवा रे कना लेती रे। गुरुराया भेट कना देती रे। माते माई झलू। पगेरू खराऊ मारी माते मारा मेलो। रूपा दासेरी सेवा रे कनाले ती रे। तारे दासेरी सेवा रे कनाले ती रे। अगर उराया भेट कनाले ती रे। तारे दासेरी सेवा रे कनाले ती रे। मार टाइम वेगो। हा, हमारो गुरु भाऊ हरिभक्त परायण माणिक महाराज, ओ भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। करताणी मळी हुई संधीर माई, वेडे वाकडे गाईन देवा तुझेच नाव घेईन, आचे आचे शब्द भगवानेर भला भला शब्द मार, एकांदी चुकी भूली वेगी विय, तमार चरणेन प्रार्थना करताणी मारो कार्यक्रम जागेर ऊपर यार हजी, हा, मारी नमराजी तारी रे। गोरी जगा रे फराली मेरी घर। बाल गोपाल करा हुए। सेवालाल महाराज की जय।